नमस्कार, प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताई कैसे बानी रउआ सब है। उम्मीद करतानी रउआ सब ठीक ठाक होखा भैया और हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी एकदम नया मीटर लेकर रउआ सबके बीच में। और दिल से बताओ तानी भैया कि एकर नया म्यूजिक बनवा के और बढ़िया तरीका से गायकी कर देतानी तो गाना रील पर एकदम वायरल होखी भैया। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कइल जा कि कैसे गीत के गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भैया एगो बात बतावल चाहो। रउआ अगर नया सिंगर बानी और सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, बढ़िया गीत नइखे मिलत, सही तुकबंदी नइखे मिलत या आपके मन पसंद के मैटर नइखे मिलत, तो भैया सबसे पहले तो आइल बानी हमारा चैनल पर, तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि हर रोज रउआ के नया नया मैटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। काहे कि हम हर तरह के सॉन्ग राइट करेला, सैड सॉन्ग, लव सॉन्ग, रोमांटिक सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, धोबी गीत, पूर्वी गीत, सीजनली कोनो प्रकार के मीटर रुआ चाही बेहिचक रुआ कॉल या व्हाट्सअप कर सकीले। डिस्क्रिप्शन में आपको नंबर दे दिले बानी। और आज के मीटर देखी कैसे गाँव के बटे भैया। एगो लड़का के प्यार भइल बा स्कूल में, देखी का कहत अपना यार से। अरे बिया बड़ा कूल रे स्कूल वाली मौलिया, लागे जिला टाप चले, लागे जिला टाप चले, हिरोनी के चलिया रे हिरोनी के चलिया, बिया बड़ा कूल रे स्कूल वाली मौलिया, कि बिया बड़ा कूल रे स्कूल वाली मौलिया। तो भैया मुखड़ा लेकर हुआ सबके बीच में उपस्थित रहनी है। अगर ये मुखड़ा पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहतानी, तो बिल्कुल उचित चार्ज पे गाना रुआ के व्हाट्सएप के जरिए मिल जाए भैया। हमारे व्हाट्सएप के नंबर बा 8874473128। तो कोनो प्रकार के मैटर लिखवाओ के होखे, चाहे नया म्यूजिक बनवाओ के होखे, बेहिचक रुआ कॉल कर सकतानी भैया। मिलतानी फिर से अगला वीडियो में कुछ नया गीत के साथ। तब तक अनुमति चाहतानी। नमस्कार, प्रणाम, धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।